अरे यार, मोर दोस्त ह ऑर्केस्ट्रा देखे जात, त मनोरंजन करे जात हंव महूं ह। नहीं जाना है। अरे यार, ते मोला कोनो कोती जान घलो नहीं देस यार। नहीं जाना है मतलब नहीं जाना है। तो मनोरंजन चाहिए ना? हाँ, मोला मनोरंजन चाहिए। तोला देखंव जब साथिया। मजा आवत ना, तोर मनोरंजन होवत नहीं। ये जी, एक बात पूछो। हाँ, पूछ ले यार। तोर घर वाला नहीं मानतिस त कहाँ का शादी करते जी? ये फंस गया। नहीं मानतिस त मैं मोर घर वाला मन ला मनातेंव, बहुत मनाए के बाद ही तोर करा शादी करतेंव। मान लो अगर मैं गुटखा खातेंव, सिगरेट पीतेंव, तो ते कहाँ कहाँ शादी करते? अरे देवा! तोर गुटखा खाते, सिगरेट पीते, ये सब बुरी आदत ला ना तोर सुधार के आखिर शादी त मैं तोरे से करतेंव यार। मान ले अगर तोर से नहीं मिलतेंव तो कहाँ कहाँ शादी करते? पहली मैं तोर से मिलतेंव, तोला प्यार करतेंव, तेकर बाद आखिर शादी तो तोरे से करतेंव मैं यार। मान ले अगर मैं दुनिया में पैदा नहीं होते तो कहाँ कहाँ शादी करते? अभी मजा आएगा ना भिड़ू। अब तो मैं शादी दूसरा से ही करतेंव यार। हैं? ये क्या हो गया? ले जा रे, तोर चक्कर है दूसरा करा कैसे? ए जी, कहाँ जाते हैं? हैं? मोर दोस्त मन करा घूमे ल जात हूँ। तो दोस्त मन बस टाइम है घूमे बर। और दू बात पत्नी कर बात कर, ऐसे नहीं। दू बात? अच्छा। दो शब्द। अच्छा, दो शब्द। अच्छा, ठीक, ओतके बात है, रुक ले, ठीक है। अब बैठ जी, मैं बता भाई। हाँ, बैठा। ले बता, तोर दू शब्द का है? कहूँ नहीं जाना है। कर पागल हो जाओगे। खाओ माँ कसम। कहाँ जाता जी? अरे यार, बस्ती तरफ घूमे जाते हैं, कुछ काम रहिस का? एक ठन गाना में डांस करके दिखा देन जी। अरे यार, गाना वाना में डांस करे के मन नहीं यार, कुछ दूसरा बात बोल ना। अच्छा, दूसरा बात, एक ठन साड़ी देवा देना। झन निकले कर गोरी वो। ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? क्यों रे?